बोली बोली बाबा भूतनाथ की गोल्डन रिकॉर्डिंग स्टूडियो गैया। मुस्करा के लेके आइल रहनी घर से सिखा के थकल बानी हम एला मुस्करा के लेके आइल रहनी घर से सिखा के हाथ छुटते छुटते जहुआइले। क्या हुआ बम, क्यों रो रही हो? हमर सैया जी रागुल बारे खोज दी। जो ही हमार सैया जी भूलइले, जो ही इनकर रजाऊ भूलइले। पतिल बाटे राजा के निशानी, अहिर लेखा मोछिया रखेले खाना दानी। गलिया पतिल बाटे राजा के निशानी, अहिर लेखा मोछिया रखेले खाना दानी। साथ छूटे नहीं रही बतल हईले कॉले रोली की आदवर से मोचड़िया लेकिन बोले ना। जो ही हमार सैया जी भूलइले, जो ही इनकर पियाऊ भूलइले। खसे आई रहनी बाबा के दुआरी, बुझली लाचारी सुशील बिही के बिहार। सब खसे आई रहनी बाबा के दुआरी, बुझली लाचारी गोल्डन बी के बिहारी। गंजा पी के धीरज साफ भकुआइले। दरोगा जी हमारा सैया के खोज दी न तो हमारा के को करम ना छोड़िए। जो ही हमार पियाऊ भूलइले, खोजी इनकर सैया जी भूलइले। थकल बानी हमें मुस्करा के लेके आइल रहनी घर से सिखा के।